के खातिर सरकार द्वारा आवश्यक दिशा निर्देश जारी करके जनता ला जागरूक करे के प्रयास करे गए हे अउ ये नियम के पालन नइ करे जाए ले उंखर विरुद्ध सख्त कानूनी कार्रवाई अउ जुर्माना घलोक निर्धारित करे गए हे। फेर रतनपुर म कोरोना महामारी के खतरा ह अभी भी बरकरार हे अउ जनता के द्वारा नियम के अवहेलना खुल के करे जावत हे। कोरोना महामारी संक्रमण ले निपटे बर शासन द्वारा मास्क नइ पहिने अउ शारीरिक दूरी के पालन नइ करे वाला मन बर कानूनी कार्रवाई अउ जुर्माना के प्रावधान करे गए हे। फेर एला लागू करे बर रतनपुर म प्रशासनिक स्तर म कोनो कार्रवाई देखे बर नइ मिलत हे। अनलॉक म छूट मिलिस त मास्क अउ शारीरिक दूरी ला लोगन भुला गइन। पूरे विश्व में है और विश्व के साथ साथ हमारे छत्तीसगढ़, भारत में और हमारे रतनपुर नगर पालिका क्षेत्र में। इसके लिए हम पूरे नगर में लाउड स्पीकर के माध्यम से लोगों को जागृत किया जाता है कि आप बिना मास्क लगाए न निकलें और अति आवश्यक हो तभी आएँ और बेवजह न घूमें। और जब भी नगर क्षेत्र में आते हैं तो मास्क लगा के आएँ। उसके अलावा हमारे नगर पालिका के द्वारा समय समय पर जो मास्क नहीं लगाते उनके ऊपर जुर्माना भी लगाया गया है। इस संबंध में पुलिस प्रशासन को भी बोला गया है कि भाई, जो मास्क नहीं लगाते उनके ऊपर जुर्माना किया जाए, ताकि लोग इसमें जागरूक हो। और जागरूक होना ही बहुत ज़रूरी है, क्योंकि ये जो कोरोना महामारी है, इसके लिए हमको जागरूक होना पड़ेगा।